फटाका उड़ाबे कस के बोलता हाँ। कौन फटाका मामा लाए वाला तो मामा के नाम कथी हो मामा मामा फटाका के ना उड़ाबी हम बूटा में डाले भाई फटाका हाँ उड़ा भाई उड़ाबी हाँ। आ ये में धके उड़ाबे ए में आ ई तो फाटिए जाता ये फटाका मैं पाट नहीं पूरा पैट हाँ। ना जा हो हाँ। कौन किनले हो मामा हाँ कौन कौन बम उड़ाबी फटाका हाँ बम हाँ आवरी आलू बम बोलना आलू बम आलू बम आवरी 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 कौन कौन आलू बम आवरी कौन कौन बम अरे बोलना कौन कौन बम हो देख बॉल मार ले छी तोरा इज्जत लागी बोल बोल तू हीरो छे हीरो बोल आवरी कौन बम आलू फटाका आवरी आलू कस के बोलना आलू फटाका हाँ आवरी दोसर गान फाड़ वाला बम न होय कथी होय दाल फाटे वाला कस के बोलता होय दाल फाटे वाला के ना दाल दे वाला हाँ बोलता कस के केना होते बोलना कस के बोलबे के मुना फूट देबै न फुट तो कस के एक बार बोल फटाका आवरी केना फाड़ते बता न कस के